कहतानी साच। रात बाजत रहुए डीजे सभे करत रहुए डांस। सुनी सुनी बबुआन बतिया कहतानी साच। रात बाजत रहुए डीजे सभे करत रहुए डांस। कौन मरले बा कौनो मरले बा साध के निशाना खजाना बीचे होल भइल बा। कौन मरले बा साध के निशाना खजाना बीचे होल भइल बा। कौन मरले बा साध के निशाना खजाना बीचे होल भइल बा। कैलस उहाला तुरलस लहंगा के ताला। उठल बैठल ना जाला दर्दिया बड़ा बुझाला। ऐसन कैलस उहाला लहंगा के तुरलस ताला। उठल बैठल ना जाला दर्दिया बड़ा बुझाला। ऊ तो कैलस ना ऊ तो कैलस ना तनिको हाला खजाना बीचे होल भइल बा। कौन मरले बा साध के निशाना खजाना बीचे होल भइल बा। कौन मरले बा साध के निशाना खजाना बीचे होल भइल बा। बनले रहे पगड़ी बैठल कुर्सी पर कगरी। देखत रहे सब लोगवा लागे किया जरगरी। उत बनले रहे पगड़ी बैठल कुर्सी पर कगरी। देखत रहे सब लोगवा लागे किया जरगरी। दिहल 100 रुपया हाय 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 दिहल 100 रुपया हमके नाजराना खजाना बीचे होल भइल बा। कौन मरले बा साध के निशाना खजाना बीचे होल भइल बा। कौन मरले बा साध के निशाना खजाना बीचे होल भइल बा। जे भी नाचे उ नाच कतहूँ बाचे। बतिया कहिले साचे उ मिरिया तोहर काचे। कलस जे भी नाचे उ नाच कतहूँ बाचे। बतिया कहिले साचे उ मिरिया तोहर काचे। भइल मनुओ आए हाय हाय भइल मनुआ रूपेंद्र दीवाना खजाना बीचे होल भइल बा। भइल मनुआ रूपेंद्र दीवाना खजाना बीचे होल भइल बा। भइल मनुआ नीरज जी दीवाना खजाना बीचे होल भइल बा। सुनी सुनी बबुआन बतिया कहतानी साच। रात बाजत रहुए डीजे सभे करत रहुए डांस। कौन मरले बा कौनो मरले बा साध के निशाना खजाना बीचे होल भइल बा। कौन मरले बा साध के निशाना खजाना बीचे होल भइल बा। कौन मरले बा साध के निशाना खजाना बीचे होल भइल बा।